न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। रायपुर अउ दुर्ग म एक बार फेर ईडी के अधिकारी मन कारोबारी के घर म मारिस छापा। रायपुर के देवेंद्र नगर इलाका म कारोबारी गुरुचरण होरा त दुर्ग म सुरेश कोठारी के घर म घुसिस ईडी अफसर। प्रदेश म 2000 करोड़ के शराब घोटाला से जुड़े हे मामला। भाजपा ह राज्य सरकार के खिलाफ खोलिस मोर्चा। प्रदेश के सब्बो जिला मुख्यालय म महाधरना प्रदर्शन के करत हे आयोजन। बिलासपुर म पूर्व नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक कहिस, शराब के बाद रेत चावल घोटाला के बारी, अब बदनामी से डरत हे श्रेय लेवइया कांग्रेस। छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग ह सीजीपीएससी परीक्षा 2021 के जारी करिस रिजल्ट, जेमा रायपुर के बेटी प्रज्ञा नायक ह करिस टॉप, त उहें भाई प्रखर नायक ह 20वां रैंक करिस हासिल। पति पत्नी शशांक गोयल अउ भूमिका कटियार ल मिलिस तीसर अउ चौथा स्थान। रायपुर के टिकरापारा क्षेत्र म पार्षद चंद्रपाल धनगर ऊपर करे गिस जानलेवा हमला। बकरा चोरी के आरोप म पुरुष अउ महिला मन पार्षद के जम के करिन पिटाई। समर्थक मन थाना म करिन जम के हंगामा। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र म स्कूली छात्रा संग 17 साल के लड़का ह दुष्कर्म कर बनाइस न्यूड वीडियो। लड़का ह वीडियो वायरल करे के धमकी देके 12 लाख के करिस डिमांड। फिलहाल आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। बालोद डौंडी ब्लॉक के कुसुमटोला गांव म तेंदूपत्ता तोड़े गए ग्रामीण मन ऊपर मधुमक्खी ह करिस हमला। हमला म एके परिवार के चार ग्रामीण गंभीर रूप से होइस घायल। सब्बो ल अस्पताल म कराए गइस भर्ती। कवर्धा म तेज रफ्तार कार ह बाइक सवार ल मारिस जोरदार टक्कर। हादसा म एक युवक के मौका म ही होइस मौत, त उहें एक युवक गंभीर हालत म अस्पताल म हे भर्ती। फिलहाल पुलिस मामला के करत हे जांच। बस्तर नगरनार थाना क्षेत्र म अलग-अलग मामला म दू आरोपी ल करे गइस गिरफ्तार। दूनों युवक एके गांव के दू अलग-अलग युवती ल शादी के झांसा देके लगातार करिन दुष्कर्म। अब दूनों आरोपी सुशील कुमार बघेल अउ उमेश पटेल गइस जेल। रायपुर के शास्त्री बाजार के दुकान म अचानक लगिस आगी। स्नैक्स शॉप अउ प्लास्टिक गोदाम म घलो उठिस लपट। शॉर्ट सर्किट के चलत होए हादसा म लाखों के होइस नुकसान। रेस्क्यू के दौरान एक जवान होइस घायल। खरोरा म अखिल भारतीय ब्राह्मण एकता परिषद महिला प्रकोष्ठ रायपुर जिला के तत्वाधान म संस्कार जनेऊ संस्कार समारोह कार्यक्रम होइस आयोजित। आनंदमयी वातावरण म त्रिपुर सुंदरी मंदिर शंकराचार्य आश्रम बोरिया कला रायपुर म होइस शुरुआत। आचार्य डॉक्टर इंदु भावानंद ह कान म फूंक के बटुक मन ल दिहिस गुरु मंत्र अउ संझा 19 बटुक मन के साथ निकाले गइस बारात। धमतरी नगरी सिविल अस्पताल म मनाए गइस अंतर्राष्ट्रीय नर्स डे। नर्स डे के अवसर म सब्बो नर्स मन केक काट के करिन खुशी जाहिर। ए अवसर ला खास बनाए बर नर्स मन अस्पताल परिसर म करिन पौधारोपण। एसबीआई लाइफ इंश्योरेंस कांकेर ब्रांच द्वारा नगरी अस्पताल म सेवा देवत सब्बो नर्स मन ला स्मृति चिन्ह भेंट कर करे गइस सम्मानित। धमतरी म अंतर्राष्ट्रीय नर्स दिवस के दिन ही सड़क हादसा म एक नर्स के होइस मौत। स्कूटी के सामने अचानक बंदर आ जाए ले होइस ये हादसा। हटकेसर निवासी सुनीता प्रकाश गोपालपुरी सब सेंटर म नर्स के पद म रहिस पदस्थ। नर्स डे म ये हादसा ले स्वास्थ्य विभाग म दौड़ गइस शोक के लहर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के ग्राम पंचायत केल्हारी म एक महिला ह एक साथ तीन बेटी ल दिहिस जनम। एक साथ तीन के डिलीवरी होत ही हैरत म पड़िस परिजन समेत स्वास्थ्यकर्मी। महिला अउ तीनों लइकन पूरा तरह से हे स्वस्थ। कुदरत के ये करिश्मा ल देख माता पिता अउ परिजन म हे खुशी के लहर। बोर्ड परीक्षा म सुनील कोचिंग क्लासेस सीपत के लइका मन क्षेत्र म करिस शानदार प्रदर्शन। सुनील कोचिंग के टॉपर लइका मन क्षेत्र ल करिस गौरवान्वित। 12वीं म सीपत ले लोमस साहू 90 प्रतिशत अंक लेके क्षेत्र म बनाइस प्रथम स्थान। 10वीं म देवरी ले नीलाक्षी सुनहले ह 84.33 प्रतिशत अंक लेके बढ़ाइस क्षेत्र के मान। माता पिता अउ संस्था ल करिस गौरवान्वित। शिक्षक सुनील निर्मलकर ह मुंह मीठा करात मेधावी छात्र मन ल बधाई देवत करिस उज्जवल भविष्य के कामना। सुनील निर्मलकर कहिस, लइका मन के मेहनत ह लाइस रंग, सपना ल मिलही नवा उड़ान। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।